काम खराब। लास्ट वाली के जवाब तत्काल दिया जाला। ये है तू बोला अब बुता जाए तब जवाब देबो वही घरी दो करे कहिए से कहता नहीं सारा इंतजाम बा दियरा के खेत कुल कटा गल बड़े से समियाना में के तो सब चुरा के आज जब ही मुजी एक लगावा जहां रोडवा ने के कटल वो जे बिछा के छोड़ ले बनी एक दिन तने मिले खाती आ जाई तू बहुत दिन से तारा इंतजार में हम बानी ई बताई रवा मुजियानी की गगरी हमरा की काहे की बुलावता है? अरे वो काम बरे रोना मुजी में का होलो तू बुझे तो नहीं मैं लइका बाड़ू तू कुल बुझनो मैं जाने मैं आय माई रवा हमरा के ओका बोका खिलाई ना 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 हम उनी नाई ना हमरा डर लगता हाँ हमरा से मिले नाई का जाने ऊंच नीच हो जाई तो हम लोग के काम मुंह दिखाई हम मिले ना आई ना आओ ना आओ रामाशीष पासवान जी 500 रुपए हमरा के देनी रामाशीष भैया के हार्दिक अभिनंदन एगो माला दे बबुआ ना आओ जय हो धन्यवाद राहुल बारात बड़ी महफिल सजल गया महफिल बाजी खूब होती है आओ हमार बात माने एक दिन आओ अकेला में तार इंतजार करो ना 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 आओ माई ना आओ ना चुप रहो तोर माई काहे के मारे जा कि कहिए से कहां तनी कहिए से कहां तनी सारा इंतजार अरे कब आइबू हो एगो प्राइवेट कब आइबू हो एगो प्राइवेट अभी अभी पुरस्कार हमरा शिवानंद यादव जी महाराज ढीला करी जब ही दियारा से पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा कि कहिए से कहां तानी सारा इंतजार अरे कब आइबू हो एगो प्राइवेट अभी अभी बड़ी पुराना मित्र स्वर्गीय किरण मिश्रा जी जे हमारा रामकंत बड़का सिंहनपुरा के हमार व्यास ओझा जी कमतानाथ ओझा जी यहाँ के मामा लगिले यहाँ के सरपंच बने अपने रघुनाथपुर पंचायत के फूल माला दो हो वर्तमान में यहाँ के मुखिया बनी श्री लोधी पासवान जी धन्यवाद
नारायण जी बनौले रहे पूरा परिवार बना रहो है जे बा कि बकुला बता कि कतना पानी जानतानी हम कथा बराबर विधानसभा विधायक नौजवानों के दिल के धड़कन जन जन के चहेता श्री शंभुनाथ यादव जी के माध्यम से ये पुरस्कार आइल बा हार्दिक अभिनंदन शुभकामना बा बकुला बता दी अरे बकुला बता दी कि कतना पानी ए जानतानी हम तहां कथा कहा बकुला बता दी कि कतना पानी जानतानी हम तोहार कथा कहा जानतानी हम तोहार कथा कहानी गोर चाहे करिया दोनों के साथ यार कब जाइबू हो एगो प्राइवेट में भैया राजू पासवान 500 रुपया पुरस्कार देंगे लोहाई निवासी ये हमारा रमेश्वर सिंह जी गुप्तेश्वर सिंह जी राजू पासवान जी थोड़ा आई हमने के समाज में हजारों रुपया पुरस्कार आई ए भाइयों को पैसा हमारा बटोरे वाला आदमी चाहिए ए हमर सुनना ए हमर करे रउआ बतिया मानी अरे हमरा से कुछ हो जाई चाहे रउए से कुछ हो जाई तो हम है बाप भाई के काम होते खाए नहीं करे रउए से कुछ हो जाई हमरे में कुछ रह जाई तो हमर भैया कौन बोले कि गांव भर में घूम ना आऊ ना ना आऊ लोग हमरे भैया की शिकायत करके तोर बहिनिया आओ ना आऊ और बा आई हो कुछ फालतू ना होई लोभ लोभ होई कायदा कानून से ई मत जानी हम कौनो नियत जबून से
जब प्यार शुरू हो जाला तो आर डरे ना देखेला। यही से हम चाहतनी कि रउआ हमरा से दूरिये बना के रही। काहे से कि भतीजवा ए जे बा हम कुछ उल्टा सीधा कर देम त हमर भतीजवा से के बियाह कर। ई त हलचल जी के गांव ही में बियाह करे के पड़ी। तू एकरा हेडक में मत रह। हम तार भाई भतीजा दोनों जना के छोड़ू फराड ह जो नहीं ना दी सेंट परसेंट हम एकदम कहतनी दुनिया में हमर नाम लोग जानता गलती को के कहां छिपो कहीं ना कि सेंट हम दुनिया में नाम तेरे कब बजाइबू हो अब प्राइस